Hello, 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 hello. जय श्री राम, जय जय श्री राम। Hello, hello, hello. जय श्री राम, जय जय श्री राम। हेलो, हेलो। प्रेम से बोले लखन सिया राम चंद्र की जय। उमापति महादेव की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। बोल मानस गंगा की जय। आइए, मैं राम शरण चंद्रवंशी, राम दीवाना डे नाइट स्टार, आप मन के बीच मंचस्थ माँ कृपा मानस मंडली, ग्राम लखनपुर कला, जिला कबीरधाम, छत्तीसगढ़। आप मानस मंच पधारे सभी मानस प्रेमी का हार्दिक स्वागत है, अभिनंदन है। अउ बड़ा भाग्य की बात है कि भगवान के नाम रूपी गंगा बहत हे, जेन म हमरो ई चोला ला, ई काया ला तारे के मौका मिले हे। ओकर पहिली माँ सरस्वती की वंदना, फिर आगे भगवान कथा। प्रेम से बोले लखन सिया राम चंद्र की जय, उमापति महादेव की जय। छोटे छोटे लइका तोरे, आयो तोरे दरबार मा। राम दीवाना का अर्जी सुन लो, आजा हंस सवार मा। लखन सिया राम चंद्र की जय। माँ तोर कृपा हे, महतारी तोर कृपा हे, माँ तोर कृपा हे, महतारी तोर कृपा हे। आके मोला तैं तार ले ना वो, आके मोला तैं ज्ञान दे ना वो, आके मोला तैं तार ले ना वो, आके मोला तैं ज्ञान दे ना वो। माँ तोर कृपा हे, महतारी तोर कृपा हे, माँ बजैया दाई, मजूर तोर सवारी वो, अनबुधिया ये दाई, आय तोर दुआरी वो। वीणा के बजैया दाई, मजूर तोर सवारी वो, अनबुधिया ये दाई, आय तोर दुआरी वो। सरस्वती मैया तैं हा हवच बड़ ज्ञानी वो, तोर महिमा ला दाई कोनो नइ तो जानी। माँ तोर कृपा हे, महतारी तोर कृपा हे, माँ तोर कृपा हे, महतारी तोर कृपा हे। आके मोला तैं तार दे ना वो, आके मोला तैं ज्ञान दे ना वो, आके मोला तैं तार दे ना वो, आके मोला तैं ज्ञान दे ना वो। एक महतारी मोर जनम के देवैया वो, एक हे माँ मोर लाज के बचैया वो। अनकन राजे सते सते कटोरा रने, बहु के रे से गो मन कानन, काल कर्म गुण ज्ञान सुभाव, तो वो देखा जो शुभ मन काऊ। एक महतारी मोर जनम के देवैया वो, एक माँ मोर लाज के बचैया वो, तू भैया मोर लागत हव भैया वो, मझधार कर दाई नका दे मोर नैया। माँ तोर कृपा हे, महतारी तोर कृपा हे, माँ तोर कृपा हे, महतारी तोर कृपा हे। आके मोला तैं तार दे ना वो, आके मोला तैं ज्ञान दे ना वो, आके मोला तैं तार दे ना वो, आके मोला तैं ज्ञान दे ना वो, आके मोला तैं तार दे ना वो, आके मोला तैं ज्ञान दे ना वो। बोल सियावर रामचंद्र की जय हो। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि, भवम भवानी सहितम नमामि। अजा सहेली ता सुरपूता जननी भरतार, ताके रिपु को सूत को बंदो बारंबार। प्रेम से बोलो रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। उमापति महादेव की जय। या बाबा, दीदी मन के देखो, झन के हाथ नहीं उठत हे। जय हो। का कारण हे, मैं नहीं जानों भाई। जाड़ थोड़ा कम। बताए गे हे दीदी हो, अब तुमन उठाओ हाथ ला, चाहे मत उठाओ, मोला का करना हे। फिर बताए गे, का बताए? राम नाम सुंदर करतारी, अउ संशय विहंग उड़ावन हारी। चल बोल। देखव दीदी यार, जंगल में जब पक्षी रहिथे, त अइसे ताली बजाबे नहीं, त भर भर ले उड़ा जाथे। अउ आज अगर ये मेर ताली बजाहू, त भगवान आवाज ले सुन के आ जाथे। अब काला कहना हे, बतावा? तुमन तो कोनो ताली च नहीं बजावत हो। काबर आजे शुरू होत हे तुंहर गांव में? आजे शुरू होत हे तुंहर गांव में। एक बार ताली बजा के जयकारा लगावव, मोला विश्वास हो जाही कि मोर दीदी मन जरूर भगवान के कथा ल सुने बर आए। बोल सियावर रामचंद्र की जय। बाबा, टिकली फटाका ल देखे हस? कतका जर ए दे। लेकिन वो मसाला एकदम अउ कम। अउ कहूँ टिकली फटाका ला ए मेर स्टेज के बाहर में कहूँ फोड़ दिही ना, तो लइका मन तो संचालक दौड़ दिही, "भग में ले, डिस्टर्ब कर।" अउ हमर मन के पेट में कतका कतका मसाला रहिथे, 1 किलो से 1.5 किलो। पेट 1.5 किलो था, काला बताओ। अउ हमर मन के पेट में, लेकिन अतका कन मसाला भरे, त वो हमन भगवान ला नहीं सुना सकत हन, त वो का काम के? कैसे दीदी? हाँ। बोल सेव रामचंद्र की जय। ए दे आगे, ओ दे आगे, ए दे आगे, ओ ए दे आगे, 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 राम। ए दे आगे गा, ओ दे आगे, ए दे आगे, ओ दे आगे, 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 राम लखन, सीता कंठ आगे, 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 राम लखन, सीता कंठ आगे, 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 राम लखन, सीता कंठ। ए देख, अब दीदी मन ला पक्का विश्वास हो गे, तुमन तो मोरे ठाला देखत हो दीदी। ओती ले आवत रहिस भगवान ह, त थोक बहुत मुड़ के देखते त देख पाते। हमन ऊपर में बइठे तेकर सेती देखत हन। नहीं दीदी, दीदी मन कहूँ कही, "वाह, कवर्धा डहर ले आए हे, एमन हमन ले बड़े," अइसे कहूँ तुम सोचत हो त हमन बड़े दिखथन ते तुमन दीदी। दीदी मन के कहना हे, "बाबा, ऊपर में बइठे ते मन आए हे, हमर गाँव म अतिथि हे," अइसे कहत हे। लेकिन वइसन बात नहीं हे। हमन ह 1 घंटा, 1.5 घंटा भगवान के भजन लगाबो, तहन चुप ले पइसा ल धर के भगा देबो। हैं? अउ तुमन कतका तन मन धन लगा के ये जगह में बइठे हो दीदी हो, त तुंहर जइसे ज्ञानी अउ तुंहर जइसे जमींदार कोन होही बता? जमीन सबसे बड़े होथे। अब हमन ऊपर में टंगा गे, ऊपर से टांग के रखथे, त हमन हल्का पड़बो कि नहीं पड़बो? कोनो हा सब्जी बेचे ला आथे दीदी, त अइसे कहूँ तराजू उठाए रहिथे ना, त जेन डहर नीचे रहिथे तेन ला लेथे, ऊपर डहर टंगाथे तेन ला, हैं? जेन डहर नीचे रही तेने चला लिही, नहीं तो सब्जी वाला के दूरा खेद दिही एमन। हाँ। काटा मारे ला हे? हाँ। अइसे कि भड़क दिही। अभी भले नहीं बोलत हे, छरिया जब दीदी मन कहूँ भिड़ही नहीं, वो सब्जी वाले ल कापे ल पड़ही। जाने बाबा, सब्जी वाले ल कापे ल पड़ जाही। त ओकरे सेती मैं कहत हँव, हमन ऊपर टंगाए हन त हल्का हन, अउ दीदी मन नीचे में बइठे तेन मन वजन। काबर सब झन के कथा ल सुनही। अउ हमर मन के कोई कथा सुनने में रंग ढंग थोड़े रथे। आयन तब ले भोजनालय खुसरे दार भात कतका भी चुरा के। लेकिन भगवान के कथा ल हमन ह कहे के मौका मिलिस हे, हमन ला आदेश मिलिस त आए हन दीदी हो तुंहर शरण में। एकर सेती मैं दीदी मन ला कौशल्या माता के समान, सीता माता के समान अउ भैया मन ला राजा दशरथ के समान मान के मोर चरण, तुंहर मन के चरण के मैं बारंबार प्रणाम करत हंव। तुंहरे लइका हंव, कोनो प्रकार के गलती होही दीदी हो, त माफी देहू। काबर हमर मन करा बोले के, हंसे के, हंसवाए के कोई क्षमता नहीं हे। सिर्फ मंच में बइठ के एक भगवान के भजन लगा के प्रयास करबो दीदी हो। अब भजन हमन ला अभी दोहा क्रमांक बताए गए हे 201। है नहीं? देख रावा मात निज अद्भुत रूप अखंड, रोम रोम प्रतिलागही, अउ कोटि कोटि ब्रह्मांड लखन सिया रामचंद्र की। बड़ा आश्चर्य टाइप बात घलो बताथे रामायण में दीदी, मैं काला बतावंव। हाँ। काय कहाथे जानथव? हाँ। भगवान राम हा नानकन लइका रिहिस कहाथे। जय। अउ वो नानकन लइका कुरिया म सुते रहे। हाँ। त माता कौशल्या किथे, कम से कम मैं अच्छा पूजा पाठ कर लेथंव, अउ पूजा पाठ करके आज मोर इष्ट देव, इष्ट देव कोन ला किथे? साहू मन के कर्मा माता। अउ अइसे अलग-अलग हर मन के अलग-अलग देवता रहिथे। सतनामी मन के मिनी माता, है नहीं? अउ अइसे हर प्रकार के अलग-अलग देवता ल इष्ट देव मानथे। त अपन घर में जेन ह बाना वाले देवता रखथे, हाँ। लंबा लंबा, हाँ। ओला कहे जाथे दुर्गा म शामिल होथे। जय हो। हिंगलाज माता में। नहीं बाबा, गलत की पर? हाँ, बताबे भाई, गलती होही ते। त वइसने ओमन हा क्षत्रिय, अउ क्षत्रिय मन के अलग देव रहिस, इष्ट देव। ओला पूजा करहूं कहिके एकदम आनी बानी के रांधे रहा वो, खीर, तसमई, खोवा, मिठाई, जलेबी, 36 प्रकार के भोजन। हाँ। अउ सुंदर नहा खोर के रांध के, अब ये लइका सूत गे कि कुरिया म सुता दिस, उंघई तहां नींद परी तहां नहीं से। हाँ। जान सूत जाते हैं, मोर पूजा करत ले झन उठतिस भगवान, अइसे कहाथे, मोर पूजा करत ले झन उठतिस। कोन कहाथे? ओकर दाई हे। अउ ओकर दाई का नाम रहिस जानथव? तीन झन दाई रहिस हे। एक झन के कौशिल्या, ओकरो नाम हे का दाई? हैं? अउ एक झन के सुमित्रा, अउ एक झन के केकई। मैं पक्का बतावत हंव, सुमित्रा अउ कौशिल्या ककरो नाम होही, हमर दाई मन के नहीं बतावत हे, हाथ उठा। ककरो नहीं नाम हे। लेकिन केकई नाम नहीं धराय आज तक दादा, केकई नाम ला कोनो नहीं धराय, काबर नहीं धरे ते नहीं जानंव मैं। वो संचालक भैया बताही, काबर नहीं धरे। केकई ला दोष पड़िस वो, भगवान ला राम बनवास निकाले के गे, तेकर सेती ओकर नामे नहीं धरावय कोनो। लेकिन कौशिल्या सुमित्रा सबो धराथे, मैं बतात हंव। त ओतका जन लइका ला कुरिया म सुता दिस। अउ कुरिया म सुता के नहीं, बने जल्दी जल्दी पूजा करहूं कि अगरबत्ती जलावत रहे। ओतके बेर वो लइका हा रात मोर रहत ले मैं भगवान के घर जनम धरे हंव, त वो दूसर घर के ते पूजा करबे, दूसर देवता के। आके खीर ल मार चप्पल चप्पल खात रहे। ओतकी जन लइका मरियावत आ खीर ल खात रहे। खीर ल खात देखे त माता कौशिल्या कहिथे, "अई, ये तो मोरे लइका कस दिखथे वो, ये तो मोरे लइका कस दिखथे दाई।" कुरिया म जाके दौड़ के देखथे, सुते रहा लइका, सुते रहा। लइका सुते रहा। अब फेर दौड़त हे घूमे। आ, आ, झरकत रहे, ओकरो मुंह बाजत रहे। ओतके बेरा नहीं, भगवान कहिथे, "अब ये मोर माता भरम में पड़ गे।" काबर भरम में पड़िस? अरे मोला लइका समझत हे, मैं भगवान के घर जनम धरे हंव, हैं? तेकर सेती ना, फट ले अपन रूप ल बदल दिस का, देख रावहि मातहि निज। ओहो, अद्भुत रूप अखंड। चतुर्भुजी रूप बना लिस, चक्र गदा पद्म मुकुट लगा हे अउ चक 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 करत बड़े जन भगवान बन गे। जय। माता कौशल्या कहिथे, "अई, ये तो बड़े विचित्र भगवान बन गे, मैं तो इसने नहीं मांगे हंव वो।" हाँ। कइसने? देखत हे, रोम रोम प्रति लागही, एक एक ठन ओकर बाल में ना कई ब्रह्मांड दिखावन लगी। ये कोन गाँव हे? हौ। नवकेशा, ये नवे ठन होही, लेकिन ओकर हजार केस। जय हो। भगवान राम, अउ सबो में एक एक ठन ब्रह्मांड, ये हमर जतका ही दुनिया में धरती माता हे, पूरा ब्रह्मांड दिखावन लगी दीदी। माता कौशल्या कहिथे, "जौहर हो गे ददा, मैं चकचका गे हंव, काला देखंव, काला नहीं देखंव। या भगवान ला वह चार ठन हाथ हो गे, भगवान आ गे मोर तीर में।" हौ। त बलराम कहिथे, "तैं तो मांगे रहे कंजरी, तोर सुरता भुला गे हे।" हाँ। हैं? बोल, "तोरे से ही बेटा चाही कहे रहे।" हौ। त भगवान के रूप नहीं देखावंव त तोर आँखी ल मुंदंव। कौशल्या कहिथे, "जौहर हो गे ददा।" हाँ। वास्तविक में कहूँ, एला मैं नहीं, भुला गे हंव, भरम में मर गे हंव ददा। माया अइसने होथे दीदी। हौ। माया में आँखी मुंदा जाथे आदमी के। हाँ। तोरो मन के आँखी मुंदाय हे माया में। तेकर सेती भगवान के नाम ला नहीं भजव। अउ जतका झन आय तेकर आँखी उघरे हे भाई। लेकिन अउ बाकी घर में तेकर मन के आँखी मुंदा गे हे। नहीं दीदी। काबर बोला, आज नहीं सुने बर। अउ जेने उघरे तेने मन आए हे सुने बर। हाँ। वइसने कौशल्या माता के आँखी ह चमचम ले मुंदा गे हो। काबर भुला गे वो ह। मनु शतरूपा के रूप में तोरे सही बेटा चाही कहिके। भगवान कहिथे, मोरो सही बेटा ये दुनिया में कोनो नहीं हे, मैं तोला कोन ला दूं? अगले जनम में आ जाहूं दाई तोर बर। अब मजबूरी में पड़ गे ना भगवान घलो। ले का होही दाई, आ जाहूं। अब आई गे त वो चिन्हत नहीं हे। जय हो। चिन्हत हे? अउ चिन्हतिस ना, त ओला नहीं कहितिस। ये भगवान हे, काहे ददा चार हाथ, कभू देखे नहीं रहा हे। पहली बार देखिस, अउ वो जनम में देखिस, तेन भुला गे रहा। अब ए जनम में पहिली बार भगवान ला देखिस। चक्र गदा पद्म धरे रहय, नानुक लइका कहाँ गे? ओतके बेर भगवान बन गे। हाँ। एक हाथ में शंख, एक हाथ में चक्र, अइसे घूमथे तेन, खच ले घेंच ले काट देथे तेन वाले चक्र। हाँ। काकर? पापी मन के। जाने? अउ ओकर मुकुट लगे रहय, किरीट लगे रहय। अब कतेक ला वर्णन करंव भाई? तो रोम रोम प्रति लागही कोटि कोटि ब्रह्मांड। हाँ। एक एक ठन ओकर कण कण में ब्रह्मांड लिखाय रहय। माता कौशल्या चक्कर खा गे, मूर्छित हो गे, आँखी मुंदा गे, अउ सोचन लगिस कि अब मैं का करंव भगवान। आवव, एक भजन के बाद बताय के प्रयास करहूँ दीदी। बोलिए सियावर रामचंद्र की जय। दीदी मन से प्रणाम हे भाई, जय बोलाना कम मत करो। प्रेम से बोले लखन सिया राम चंद्र की जय। उमापति महादेव की जय। मानस के प्रेमी श्रोता संत समाज, कथा मा जब तक के ताली नइ बजाबोन, जयकारा नइ बोलाबोन, तब तक के आनंद नइ आवय। ओखरे सेती चलो जुर मिलके मोर संग मा ताली बजा के जयकारा बोलाबोन। ओखर पहिली कुछ सम्मान राशि आहे, आप हव अशोक ठेठवार, आपके ओर से सादर 25 रुपया के सम्मान राशि आहे। भगवान सदैव अपन चरण में आपके मन ला लगा रहे, कामना के साथ बोल लखन सिया रामचंद्र की जय। अउ मानस के प्रेमी श्रोता संत समाज, मोर संग में चलो जुर मिलके ताली बजा के जयकारा बोलाबोन, त कथा म आनंद आही। चलो एक बार हाथ जोड़ के ताली बजाथन। ताली, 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 ताली। धीरे धीरे नहीं दीदी हो, ताली। ओखर बाद फिर जयकारा। ताली, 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 ताली। बोल लखन सिया रामचंद्र की जय। नइ हे ये तन के ठिकाना, नइ हे ये मन के ठिकाना। ये चोला ला तारे बर भैया, बन गेंव राम दीवाना। नइ हे ये तन के ठिकाना, नइ हे ये मन के ठिकाना। ए चोला ला तारे बर भैया, कोनो मोबाइल के दीवाना, कोनो कंप्यूटर के दीवाना, कोनो काम कमई के दीवाना। एमा ए चोला तरय नहीं, चोला ला तारना हे तो भगवान के सुमरन करव, भगवान के भजन करव। अउ मैं राम दीवाना, आप मानस मंच पधारे, सभी मानस प्रेमी का हार्दिक स्वागत हे। ए चोला ला तारे बर भैया, बन गेंव राम दीवाना, बन गेंव राम दीवाना। लखन सिया राम चंद्र की जय। कहिथे मोला दीवाना, त हो गेंव मैं दीवाना। कहिथे मोला दीवाना, त हो गेंव मैं दीवाना। ये चोला ला तारे बर भैया, बन गेंव राम दीवाना। ये चोला ला तारे बर भैया, बन गेंव राम दीवाना। ये चोला ला तारे बर भैया, बन गेंव राम दीवाना। ये चोला ला तारे बर दीदी, हो गेंव मैं दीवाना। कहिथे मोला दीवाना, हो गेंव मैं दीवाना। कहिथे मोला दीवाना, हो गेंव मैं दीवाना। ये चोला ला तारे बर भैया, बन गेंव राम दीवाना। ये चोला ला तारे बर दीदी, हो गेंव मैं दीवाना। दीवाना। नहीं भरोसा ये छेला के, कर देगा मनन, कर देगा मनन। चार दिन के जिंदगानी, गा लेगा भजन, गा लेना भजन। नहीं हे भरोसा ये छेला के, कर ले तैं मनन। चार दिन के जिंदगानी हे भैया मोर, गा लो गा भजन, गा लो ना भजन। नहीं हे भरोसा ये छेला के, कर ले तैं मनन, कर लेगा मनन। चार दिन के जिंदगानी, गा लेगा भजन, गा लेगा भजन। कइसे मोला फंसाना, ककरो बात में ना आना। कइसे मोला फंसाना, ककरो बात में ना आना। ये छेला ताली बजइया, बन गे राम दीवाना। ये छेला ताली बजइया, हो गे मैं दीवाना। अतका किरपा करिस मोर बर, का बतावंव काला, का बतावंव काला। जिनगी ला संवार मोरे, करके वही उजाला, करके वही उजाला। अगर कभी जगवान, रामा भजो सिया रामा, रामा भजो सिया रामा। कहो गिरी नरसिंह बलिदान, रामा भजो सिया रामा, रामा भजो सिया रामा। काले कल गुणगान सुनाओ, रामा भजो सिया रामा, रामा भजो सिया रामा। स्वर्ग का तो सुना सुनाओ, रामा भजो सिया रामा, रामा भजो सिया रामा। कइसे मोला दीवाना, त होगे मैं दीवाना। कइसे मोला दीवाना, त होगे मैं दीवाना। ये छेला ताली बजइया, बन गे राम दीवाना। ये काया ताली बजइया, होगे मैं दीवाना। ये छेला ताली बजइया, बन गे राम दीवाना। ये काया ताली बजइया, होगे मैं दीवाना। बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। सूर्य उगथे दीदी, तब होथे प्रकाश, है नी? अंधेला ला उजाला कोन करथे? सूर्य उगथे तब होथे प्रकाश। अउ आपके गांव में दीदी होवत हे राम नाम के प्रसाद, राम नाम के प्रसाद। सुबह लेते हो तो शाम उतर जाती है, सुबह लेते हो तो शाम उतर जाती है। अगर एक बार भगवान के नाम लोगे तो तुम्हारा जीवन सुधर जाती है, तुम्हारा जीवन सुधर जाती है। विचार करके देखव, आज माता कौशल्या के धन्य भाग हे। राम जइसे बेटा पइस, जेन चतुर्भुजी रूप में आज देखिस, त ओकर एक ठन शरीर में, हाँ, कतको कन चंदा, कतको कन सूरज, हो। कतको झन शंकर भगवान, हमन तो एके झन ल सुमरथन, लेकिन उहाँ कतको झन खड़े रहे। हाँ। ब्रह्मा, विष्णु, महेश, माता कौशल्या बड़ा कथे, अगनित रवि शशि सिच चतुरानन, अउ बहु गिरि सरिस सिंधु अहि कानन। अड़बड़ अकन नदिया रहय, अबड़ अकन जंगल रहय, अबड़ अकन सूर्य उए रहे। हाँ। एक ठन शरीर मन में ओकर जब देखे चारों तरफ तो माधव कौशल्या अकचका गे। भगवान, आज तो मैं का चीज देखत हूँ, कभू जीवन में नहीं देखे रहे हों, तेन चीज देखे ल मिलिस मोला। अउ अइसन अगर कहूँ मोला मिल गे, तो मैं का गति होही? जेन भगवान के मरम ल नहीं जाना दीदी, भगवान ल कभू नहीं देखे रहे दीदी, तो वो कभू भगवान के दर्शन पाए से अकचका जाथे। काबर हमन माया के अंदर में घुसे हन, अउ माया के अंदर में सिर्फ हमन कोन कोन ल जानथन? नाती, बेटा, खेत, खार, हैं? लेकिन ये कोई काम के नहीं, जीवन के लिए आय, सिर्फ जीवत है तब के लिए आय। मरे के बाद कोन काम दिही तोला? परमात्मा काम दिही। लेकिन वो परमात्मा ल हमन भुला जाथन। आज माता कौशल्या राम जी से बेटा पाके भुला गे कि ये भगवान कोन हे, का भगवान हे, ओला समझ नहीं आवत हे। काल कर्म गुण ज्ञान सुभाव, उहाँ काल घलोक रहे चोरहा मन। हो। ज्ञान के भंडार रहे उहाँ। जय हो। ये सब कर्म से करे से होथे दीदी, का हम सोई देखा सोई सुना ना कहूँ। कभू देखे नहीं तेन चीज ला, आज ओला देखे ले मिलिस, न कभू सुने नहीं तेन चीज ला, ओला देखे ले मिलिस, तो बड़ा आश्चर्य हो गया। देखी माया सब विधि गाढ़ी, कति सबित जोरे कर ठाढ़ी। आहा। भगवान के माया देख के अकचका गे माता कौशल्या। हाँ। दोनों हाथ जोड़ के कहे, बेटा, धन्य हो रे कि अति सबित जोरे कर ठाढ़ी। सकचा के माता कौशल्या, सकचा के दोनों हाथ जोड़ के कहा था। हाँ। का कहा था? देखा जीवन चावहि जाई, अउ देखा भगति मोर छोड़े ताही। ये जीव जेन हे, हाँ। तेन कब नासथे? जब भगवान के भक्ति चलथे, तो ये जीव ला नाचना पड़थे। हाँ। कौन सा जीव ला? ये हमर ये देह कोई काम के नहीं, माटी के शरीर हे। माटी के शरीर माटी में मिल जाही, अउ दोबारा कहूँ खोजहू दीदी तो कभू नहीं पाही। कच्चा फर जहाँ गिर परे, बहुर न लागे काम। मानुष तन अनमोल है, मिले न दूजे बार। अउ काचा फर जहाँ गिर परे, तो मिले, कभू नहीं लगे वो फर ह। वइसने ढंग के मनुष्य के एके बार शरीर मिलथे दीदी, दूसरिया शरीर मिलना दुर्लभ। अच्छा कर्म करबे तब दूसरिया शरीर पाबे, नहीं तो तोला दूसरा मानुष के अवतार नहीं मिल सके। ओकर सेती कि देख जीव नचावहि जाही, अउ देख भगति सो छो ताही। सिर्फ भगवान के भक्ति हे दुनिया में, अउ बाकी बेकार हे। आजकल कलयुग के जमाना में बहुत हे अंधेर। हाँ। बाप बेचारा माखुर बर तरस रहिथे, लेकिन बेटा दबाथे सिगरेट। जानथव नहीं? ठेला मेर चल दी, बाप बर चार आना माखुर बर पैसा नहीं मिले, लेकिन बेटा हा 5 से 50 रुपया तक मिलथे कहिथे सिगरेट ले, तेन ला झिकत हे। हाँ। अउ देखइया मन कहिथे, "अरे पी पी के धुआं ल उड़वा, पी पी के बेटा धुआं ल उड़वा, अउ बीमार पड़बे त का होबे तेन ला बता।" हैं? तो मरे बर हे त पी, नहीं मानत त। तो ओकर सेती मैं कहत हंव, आज माता भगवान जी श्री रामचंद्र जी हे, वो छोटे से रूप रहिस हे, लइका रहिस, ओकर घर में लइका बन के आए रहिस हे, तेन आज भगवान बन के अद्भुत रूप दिखाए बर खड़ा हो गे। माता कौशल्या सोचन लगिस, का के तन पुलकित मुख बचन न आवा। काला कहिथे जानथव, तन पुलकित मन बचन न आवा। जेकर शरीर अच्छा गदगद हो जथे, हाँ। त वो हा, ओकर पुलकामान होथे त वो बोले नहीं सके। जय हो। अउ दुख रहिथे तभो नहीं बोले सके। काबर नहीं बोले सके? वो तो रोई आंसू पोंछत रहिथे अइसे। त ओला काला बोलही? बोलही? नहीं बोले सके। अच्छा खुश हो जाही तभो ओला कतको ते बोलवाबे त नहीं बोले सके। वजन वजन हो जाथे। हाँ। जाने? त वइसने तन पुलकित मन बचन न आवा अउ नयन मूंद चरण सिरड़ावा। माता कौशल्या आँखी मूंद ली अउ ओकर चरण में गिर गे। काबर अब ओला समझ नहीं आई, देख नहीं सकी। का सूर्य, का चंद्रमा, का दुनिया भर भगवान राम के स्वरूप देख के बड़ा गदगद हो। बिसेवन देखि महतारी भय बहुर शिशु रूप खरारी। भगवान जान डरिस कि मोर माता अकचका गे, भगवान ला देखे नहीं रहिस, अद्भुत रूप ला आज देखिस, तब मोर माता ह अकचका गे। अउ अकचकइस नहीं, त भगवान किथे, "अब गड़बड़ हे, काबर? ये मोला बेटा के रूप में मांगे रहिस, नानुक बेटा के रूप में। अउ एला मैं अद्भुत रूप देखावत हंव।" त एकर सेती चकचका गे। त एला का चाही? माया चाही। माया, माया कोन हे? बेटा, हौ। नाती, बहू, हाँ। खेत खार। त एला अब एकर बर मैं नानुक बेटा बन जाहूं। हौ। बिसवंत देखि महतारी, अउ भये बहुर शिशु रूप खरानी। नानक लइका बन गे, अउ नानक लइका बन गे। माता कौशल्या जी, अरे, आँखी ल खोलिस धकर लकर। मैं भगवाने देखत रहेंव, कते मने नानक लइका आ गे। हौ। त नानक लइका बन के जब वो रोए धरिस नहीं, तब माता कौशल्या किहिस कि अब मोर बेटा। वो भुला गे अद्भुत रूप, अब बेटा में आ गे। अइसन चरित्र भगवान आज वो जगह में करत हे दीदी। छोटे से लइका हे त का होगे, लेकिन आज माता कौशल्या, सिर्फ माता कौशल्या जानत हे एला, बाकी नहीं, गांव वाले मन नहीं जानत हे। ये रूप ल नहीं देखे, कोन देखिस? ओकर महतारी बस देखे। कोन सा महतारी? बड़े माँ, जेन ओकर खुद दाई। बड़े माँ के मतलब में तीन झन औरत रहिस, तेन में के बड़की उही हरे। हाँ। राजा दशरथ के तीन औरत। हाँ। तेमा बड़की वही हरे। बाकी छोटे मझिली मन देखेच नहीं हे बात ला, सिर्फ बड़े भर देखे। यहू भी सोचे के बात हे, घर में तीन झन दाई हे, तीनों झन ला नहीं देखातिस वो, काबर नहीं देखिस? कइसे दाई? एकर सेती नहीं देखाइस कि ये मन ह नहीं मांगे रहिस हे, तोरे सही बेटा चाही कहिके, कुछ भर मांगे रहिस हे। त कहिस, "तो मोरे सही बेटा कहिके भगवान रूप में देखे रहे चौधरी, त एला देख ले।" त वो देख नहीं सकिस। देख घलो नहीं सकिस। काबर नहीं देखिस? कि ओकर रूप उसने कहूँ देखेच नहीं रहिस हे। वो समय वरदान दिलाय रहिस ना, त अद्भुत रूप नहीं देखाय रहिस दादा, सिर्फ भगवान के रूप देखाय रहिस, चतुर्भुजी रूप। अद्भुत रूप अउ चतुर्भुजी रूप में भी अंतर हे। ये ब्रह्मा, विष्णु, महेश, सूर्य, चंद्रमा, नदी, तालाब, गंगा मैया, दुनिया भर कुछ नहीं देखाय रहिस। सिर्फ ए वस्तु जो मांग सो दव, अइसे कहि परिस ओ। त तोरे सही बेटा कहि दिस, या मोरे सही बेटा कहि दे, त कहाँ अभी मिलही दाई, बाद में देहूँ। त इही दे अभी बेटा बन के आय। तेकर सेती नानुक लइका बन के वो रोवत हे। आवव एक भजन के बाद का होथे दीदी हो, बताहूँ। बोल सियावर रामचंद्र की जय हो। लखन सिया राम चंद्र की जय। राम नाम लेवते म भैया, मन के पाप उड़ाही। राम दीवाना सबला कहत हे, तर बैकुंठ जाही। राम नाम लेवत म भैया, आओ। मन के पाप उड़ाही। सही बात। मैं राम दीवाना अब सबला कहत हँव भैया, तर बैकुंठ जाही, तर बैकुंठ जाही, तर बैकुंठ कइसे जाही? आओ भजन के माध्यम से। अइसन मौका कहाँ पाबे, अइसन मौका कहाँ पाबे, पाए हच मानुष तन ला गा। अइसन मौका कहाँ गा पाबे, पाए हच मानुष तन ला गा। मानस के प्रेमी श्रोता संत समाज, मानुष तन एक अइसा अधिकार हे, जेन भगवान के सुमरन करे जा सकथे, भगवान के गुण गाए जा सकथे। ओकरे सेती कहिथँव मैं एक छोटे से बात, तैं भजन गा ले गा भैया, राम नाम के भजन। तैं भजन गा ले गा भैया, राम नाम के। तैं भजन गा ले गा भैया, राम नाम के भजन। तैं भजन गा ले गा भैया, हरि नाम के भजन। भजन, तैं भजन गा ले गा भैया, राम नाम के भजन। तैं भजन गा ले वो दीदी, हरि नाम के भजन। ऐसा तू गा, कहाँ पाबे, ऐसा तू गा, कहाँ पाबे, पाए मानुष तन लगा। तैं भजन गा ले गा भैया, राम नाम के भजन। तैं भजन गा ले वो दीदी, हरि नाम के भजन। काल के आए भैया, कामा भुलाए भैया, काल के तैं जाबे। राम नाम लगा ले गा भैया, फिर काबर पछताबे। काल के आए भैया, कामा भुलाए भैया, काल के तैं जाबे। राम नाम लगा ले गा भैया, फिर काबर पछताबे। राम नाम के पथ धारा, राम नाम के पथ धारा, अपन भवाद के मन लगा। तैं भजन गा ले गा भैया, राम नाम के भजन। तैं भजन गा ले वो दीदी, हरि नाम के भजन। एक घड़ी, दो घड़ी, अब के दुनिया, तुलसी चर्चा राम के, कटे कुछ अपना, कुछ कर जाए, जय माता, राम हो सिया राम। जगत पिता मैं सुत कर जाना, राम हो सिया राम। हर जननी बहु दिल समझाई, राम हो सिया राम। यह जानी कह के सुन आई, राम हो सिया राम। एक घड़िया, दो घड़ी, हाथ के दुनिया, तुलसी चर्चा राम के, कट कुट अपना। तर जाही तोरे चोला भैया, तर जाही तोरे काया दीदी, सफल बना दो जीवन लगा। भजन गा ले गा भैया, राम नाम के भजन। भजन गा ले वो दीदी, हरि नाम के भजन। भजन गा ले गा भैया, राम नाम के भजन। भजन गा ले वो दीदी, हरि नाम के भजन। बोल सियावर रामचंद्र की जय हो। वह स्तुति करी न जाई भय माना। अउ जगत पिता मैं सुत कर जाना। जय हो। तुमन नहीं पतिया दीदी। हाँ। माता कौशल्या वो समय बड़ा आश्चर्य हो जाथे। अभी बड़े जन भगवान जेकर कोई सीमा नहीं हे, अद्भुत रूप देखे हो, अउ अभी ये छोटे से लइका बन गे, त अब मैं का करंव? विचार करिस हो। त ओकर विचार में का आइस? अब वो स्तुति। हाँ। स्तुति करि न जाय भय माना। आहा। अउ जगत पिता मैं सुत कर जाना। आज जान रहिस कि परमात्मा पुत्र मांगे रहे, तेने बेटा मोर घर आगे। हाँ। तेकर सेती ये अद्भुत रूप ला दिखाए हे। अउ दूसरा, आज छोटे से रूप बन गे, लेकिन अपन अपन लइका के कोनो वो स्तुति करथे का? करथे, नहीं करा? दाई मन करथे। जेन दिन वो जनम लेथे दाई, त ओला सूपा में धर के, ओमा धान रख के, अउ सब ला दिखाथे, त सब झन पाँव परथे। डोकरी मन घलो पाँव परथे। तहूँ पाँव परथस ना बाबा? हाँ। काबर कि वो दिन वो लइका काबर पाँव परथन, एक विचार करके देखो भाई ये बात ला। हमरे लइका हम ही पाँव परथन, हमरे नाती हम ही पाँव परथन। ओकर कारण काय दाई? लइका मन के ना पेट में रहिथे, त ओला 24 अवतार के सुरता रहिथे दीदी। अउ पेट ले जइसे माँ के पेट ले कहूँ गिर गे, त सात अवतार के सुरता रहिथे ओला। मैं कोन कोन अवतार रहेंव पहिली? चांटी, फाफा, या मनुष्य, बइला, भइसा, का चीज रहेंव? के अवतार के? सात अवतार के सुरता रहिथे। ख्याल करहू बात के। ओकर बाद वो लइका के नार ल काट देथे, नेरवा छीन देथे। तब एक अवतार के सुरता रहिथे ओला, बाकी भुला गे। एक अवतार के, कौन सा अवतार? जेन कोई भी अवतार रहिस होही, ओकर सुरता रहिथे, लेकिन वो अवतार के सुरता कब भुलाथे दाई? ओला जूठा खवा दे तेन दिन। बोले सियावर रामचंद्र की जय। जेन दिन वो लइका ला जूठा खवा दे, त ओकर पूरा सुरता भुला जाथे कि मैं कोन कोन सा अवतार रहेंव। इहीच ला राम कहिथे, कहिथे कि नहीं कहा? राम, लेकिन ओकर कहिथे, माता कौशल्या का कहिस? आज ये बालक कोन हे? बालक कोन हे? सिर्फ माता भर के हित के लिए आए हे, माता भर ला देखाए हे रूप ला, लेकिन ये कोनो मेर एला राम कहिथे। अउ राम के नाम ये दुनिया में गंगा के धार हे। जेन राम के नाम ले लीस, त ये दूसरा बार मनुष्य के अवतार लेके नहीं आ सके। वो लोक में बैठ के भगवान के दर्शन करत रही। मरे के बेरा अवतार नाम आ जाही तब, लेकिन वो नाम कब आही? रोज के सुरता करत रहिबे, रात दिन गुनत रहिबे, तब वो भगवान के नाम के सुरता आही। सपना में कहूँ भगवान आगे, तब वो विचार कर लो कि मैं आज भगवान ला देख डरे हूँ। सपना में भी कर दी तब। एक जन्म के कारण यह रामचंद्र धरे नर देहा। हौ। विप्र धेनु सुर संत हिता लीन्ह मनुज अवतार। जय हो। एक बार अवतार ले हे, अउ एक बार जन्म ले हे। हौ। कोन मेर जन्म ले हे? दशरथ पुत्र जन्म सुनि काना। हैं? वो दिन राजा दशरथ का सुनिस कि मोर घर लइका जन्म ले, दासी जाके बता दी, तोर घर लइका जन्म ले। अउ एक बेर अवतार कहाथे। कोन मेर अवतार ले हे? भगवान राम जेन अवतार लीस या जन्म लीस या प्रगट, प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। भगवान प्रगट भी ले हे, एकर तीन ठो जगह हवय। हौ। लेकिन विचार करके देखबे त प्रगट का सेती किहिस कि वाजिब में पेट ले जन्म नहीं धरे वो। हाँ। फट ले प्रगट हो गे। हौ। राजा दशरथ एकर सेती ओला जन्म लिए कि बताइस हे कि तैं हा पुत्र ला कौशल्या के संग में तपस्या करत रहे, तेन समय मांगे रहे, तेकर सेती ओला जन्म के दीस। तोर अपन माँ के पेट ले जन्म, माँ के पेट ले निकलही तेन ल जन्म कहिथे। अउ प्रगट कोन ल कहिथे? जेन माँ के पेट ले नहीं रही, खब ले प्रगट हो गे, ओला प्रगट कहिथे। अउ अवतार, एक जगह अवतार भी ले हे, विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार। नहीं देता? तीन ठन बात हे भगवान राम के, कोन मेर अवतार ले हे, कोन मेर प्रगट हो हे, अउ कोन मेर जन्म ले हे। देवता मन किहिस कि आज देवता मनुष्य धरती माता ल जब दुख होई तब ओला अवतार किहिस। अवतार लेके आ जा भगवान, हमर मन के रक्षा कर दे ददा। काबर? भारी तकलीफ पावत हन। कोन तो तकलीफ देवत हे? त का कहाथे? ए जतका राक्षस हे ततका मन हूँ मन नहीं होवन दे ददा। भारी हमन ला चुंदी ल धर धर के खींचत हे, भका भक पीठे पीठ ला देवत हे। बेटा हो, दम धरव रे, मैं तुंहर बोझा ला हल्का करूं। दुख पाथे बेटा, तेन सुख करथे रे। हाँ। पहिली दुख ला पालव बेटा। हाँ। त हमर दाई मन कई झन नहीं, आते साथ हमर दीदी मन, बहिनी मन, ये घर में आए हो, आगी लगा रहे हो, जब ले आए हो, सरी बुता हो, चार ठन बात ला सुनता हो। अउ कहूँ उही सुनत सुनत रहि गे, त वो घर वाला हो जाथे। डोकरी मर गे। त वो सियान बन गे घर के। कोनो कहीं मांगे जाही नहीं। ओ, कहीं लूनच न पुनच, पूछे हे मोला, फट ले दे दे जो ना, अइसे कहि देथे, जाने? त वो का बन गे? सियान। त वो इसने सब ल सही, त देवता ल घलो कहिसे, तुमन थोकन दम धरो बेटा हो, सहि लव रे, मैं तो